जय जोहार, राम राम संगवारी हो, कइसे हे सब झन? अब कइसे हे कहात हंव ते गलत बात हे, काबर कि कोरोना काल चलत हे, कोरोना काल चलत हे, सब झन बहुत टेंशन हे, खाना पीना, काम काज, दुनियादारी के सबके टेंशन हे। तो एक टेंशन दे बर मैं अउ आ हंव, मैं हा आ हंव एक अउ टेंशन दे बर, भारी बड़ टेंशन दे हंव। मैं गोविंद विश्वकर्मा, हमर छत्तीसगढ़ के बात हे, हमर छत्तीसगढ़ के बोली भाखा अउ कल्चर के बात हे। काबर हमर छत्तीसगढ़िया मन ला हम कहिथन छत्तीसगढ़िया सबले बढ़िया कहिके, ताकि लोगन मन आज का कहत हे, छत्तीसगढ़िया सबले घटिया कहिथे। मैं एक ठो वीडियो देखे हंव, ढोल ढोल के छोटे होगे, ये का मतलब हे भाई? ढोल ढोल के छोटे होगे, मतलब कॉमेडी के नाम में कुछ भी सब अपशब्द बोलो, सब डबल मीनिंग बात करो, सब अच्छा हे। अच्छा हे कॉमेडी के नाम से। मैं कैसे उठूं? मोर तो कहीं नहीं उठा। हमर छत्तीसगढ़ ला बहुत अच्छा मानथे, काबर हमर छत्तीसगढ़ के कल्चर अउ यहाँ के संस्कृति ला अच्छा मानथे, हमर बोली भाखा ला मीठ बोली मानथे। तो आज मैं का देखत हंव ये सब चीज, कॉमेडी के नाम से, कुछ भी करे के नाम से, हा हा हा, ही ही हू करत हव, अउ हमर कस चूतिया मस्त हाँसत हन, हे, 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 कहिके, न कोई जवाब नहीं दे सकत हन। ऐसे वीडियो बना जो पूरा घर के परिवार के मन देख सके। तो आप मन ला दिखात हंव मैं, का बात हे। आई, आई, कैसे जनावत नहीं हे रे? आई, आई, ओ कुछ कर लीजिए ना आप। मैं का करूं दादा? ए दाई, ए दाई, मोर छोटे होगे रे। ए दाई, मोर छोटे गुन होगे रे। ए दाई, ए दाई, मोर छोटे। अरे, अचानक डॉक्टर के पास से नहात नहात छोटे होगे? का चीज छोटे होगे? कुछ शरम हे, कुछ हया हे, कुछ बात हे? का छोटे होगे? अरे साफ साफ बोल दे ना, का छोटे होगे तेला। अरे, अरे, सुन, कैसे बताऊं ये बाई ला, मोर हा छोट। चलो, यहाँ तक तो ठीक बात हे, कुछ भी हो सकत हे, छोटे हो सकत हे, है ना? हाथ गोड़ होए, कुछ भी बात नहीं बोले, डबल मीनिंग हे, सब समझ जाथे कि हाथ गोड़ छोटे हो, कुछ छोटे होगे। डॉक्टर के पास गे हे, अब डॉक्टर के पास गे, डॉक्टर वाला सलाह देथे, सब चीज करत हे। अब नर्स के पास गे, नर्स ऐसे का करिस जो बड़े होगे? आओ देखथन। जोन हर देखे कहे का गजब के माल हे, गोल गोल चेहरा घुंघरालू बाल हे। जोन हर देखे कहे का गजब के माल हे, गोल गोल चेहरा घुंघरालू बाल हे। तो का करे जाए भैया, दबा दिया जाए। दबा बल्लू। दबा, दबा, दबा रे बल्लू, दबा, दबा, दबा बल्लू। ये दे, अब बड़े होगे, मतलब का दे दिस नर्स ह, का खवा दिस ओला, हैं? का? एकदम भाई। अरे एकदम मोर है ना, बड़े होगे। का दिखा दिस तेमे वो बड़े होगे? मतलब कुछ भी बनाओ, कुछ भी करो यार, हमला का करना हे, हमला बस देखना हे, हा हा ही करना हे। साला मैं जब वीडियो बनात हंव, मोर में कमेंट आथे कि नहीं यार, छत्तीसगढ़िया मन तो साला कुछ भी बक देथव, कुछ भी कर देथव, सब चीज कर देथव, लिख के बनाए थव करके, हाँ? का वीडियो बनाना चाहिए? ऐसे वीडियो बना जो पारंपरिक हो, हंसो, कॉमेडी करो, डबल मीनिंग बोलो, डबल मीनिंग बोले के बाद ओकर मीनिंग ला सुधारो कि हम डबल मीनिंग नहीं बोले हन, मीनिंग के मतलब ये हे, ऐसा करके, ठीक? अरे तेरा तो बंडू हो गया रे भाई। कोई भी कॉमेडी वीडियो बनाए से पहली ओला सोचो, ओला देखो, ओला करो, ओकर पीछे का मकसद हे, का मेन जात हे, पब्लिक अगर देखा तो कुछ तो सीख होना चाहिए यार, कुछ तो समझदारी होना चाहिए कि बस। आज एकर बिहनिया कर ले, एकर तन बदन में आगी लग गे। हैं? ते एकर तन बदन के आगी ल मैं बुझाऊं कि तैं बुझाबे? तोला लाज लगथे? कॉमेडी हुई, डबल मीनिंग, हा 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 करें, खत्म। का मतलब हे सब चीज? अरे लइका मन आजकल से हर जन का मोबाइल होगे, लइका से बूढ़ा जवान सब झन देखत हे, तो देखा तो कम से कम एक सीख मिलना चाहिए। अगर 10 झन अगर देखत हे तो मैं एक झन अगर सुधर गे, बहुत बड़ी बात हे। तो ऐसन वीडियो बनाओ। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़।